श्री हनुमत् पंचरत्न स्तोत्रम् सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कंदर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रम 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बम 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 बालरूपं नतगिरिचरणं कंपितं सूर्यबिम्बं मम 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुंकारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दम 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं शें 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 शेम तत्त्वं दनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कवीनां भुवनरचतां प्राणिनां प्राणरूपं राङ् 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशं ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये साङ्किनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वं सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कंदर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रम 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बम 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 बालरूपं नतगिरिचरणं कंपितं सूर्यबिम्बं मम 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुंकारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दम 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं शें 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 शेम तत्त्वं दनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कवीनां भुवनरचतां प्राणिनां प्राणरूपं राङ् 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशं ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये साङ्किनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वं सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कंदर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रम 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बम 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 बालरूपं नतगिरिचरणं कंपितं सूर्यबिम्बं
मम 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्य दुर्गं शें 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 शेम तत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कविनां भुवनरचतां प्राणिनां प्राणरूपं रां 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये साङ्किनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वं सां सां संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह ह ह ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मम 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्य दुर्गं शें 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 शेम तत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कविनां भुवनरचतां प्राणिनां प्राणरूपं रां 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये साङ्किनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वं सां सां संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह ह ह ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मम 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्य दुर्गं शें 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 शेम तत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे
दक्षश्रेष्ठं कविनां भुवनरचितां प्राणिनां प्राणरूपं रांग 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फलिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये सांकिनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वं सं सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह ह ह ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादं उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं दनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कविनां भुवनरचितां प्राणिनां प्राणरूपं रांग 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फलिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये सांकिनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वं सं सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह ह ह ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादं उच्चाटितं वै सकलभुवतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं क्षें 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 क्षेमतत्त्वं दनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कविनां भुवनरचितां प्राणिनां प्राणरूपं रांग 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फलिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशम् ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं
संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये सांकिनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनसिरः पीडने नासकस्त्वं सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं विश्वरूपं ह हसितं गरितं मेघशत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रम रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं क्षेम तत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कविनां भुवनरचितां प्राणिनां प्राणरूपं राङ् हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशम् ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये सांकिनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनसिरः पीडने नासकस्त्वं सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं विश्वरूपं ह हसितं गरितं मेघशत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रम रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादम् उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्यदुर्गं क्षेम तत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कविनां भुवनरचितां प्राणिनां प्राणरूपं राङ् हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशम् ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये सांकिनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनसिरः पीडने नासकस्त्वं सं संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं विश्वरूपं ह हसितं गरितं मेघशत्रं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं
कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादं उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्य दुर्गं क्षें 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 क्षेम तत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कवीनां भुवनरचतां प्राणिनां प्राणरूपं रां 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशं ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये साङ्किनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वं सां सां संसिद्धनाथं प्रणमति चरणं वायुपुत्रं च रौद्रं वं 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 विश्वरूपं ह ह ह ह हसितं गरितं मेघशत्रं तं तं त्रैलोक्यनाथं तपति दिनकरं तव त्रिनेत्रस्वरूपं कं कं कन्दर्पवश्यं कमलमनहरं साकिनी कालरूपं रं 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 रामदूतं रणगजदमितं रावणच्छेददक्षं बं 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 बालरूपं नतगिरिचरणं कम्पितं सूर्यबिम्बं मं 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 मन्त्रसिद्धिं कपिकुलतिलकं मर्दनं साङ्किनीनां हुं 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 हुङ्कारबीजं हनति हनुमन्तं हन्यते शत्रुसैन्यं दं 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 दीर्घरूपं धरकरशिखरं पातितं मेघनादं उच्चाटितं वै सकलभूतलं योगिनी वृन्दरूपं शं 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 श्रीप्रवेगक्रमती च जलधिं ज्वालितं रक्ष्य दुर्गं क्षें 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 क्षेम तत्त्वं धनुरुहकुलं मुच्यते बिम्बकारं कं कं कंकालदुष्टजलनिधितरणं राक्षसानां विनाशे दक्षश्रेष्ठं कवीनां भुवनरचतां प्राणिनां प्राणरूपं रां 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 हासतत्त्वं त्रिभुवनरचितं देवतं सर्वभूते देवानां च त्रयाणां फणिभुवनधरं व्यापकं वायुरूपं त्वं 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 वेदतत्त्वं बहुरिचजुषं सामचाथर्वरूपं कं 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 कन्दने त्वं ननु कमलतले राक्षसान् रौद्ररूपान् खं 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 खड्गहस्तं झटिति भुवितले त्रोटिं नागपाशं ॐ ॐ ओंकाररूपं त्रिभुवनपठितं वेदमन्त्राधिमन्त्रं संग्रामे शत्रुमध्ये जलनिधितरणे व्याघ्रसिंहे च सर्पे राजद्वारे च मार्गे गिरिगुहविवरे चोषरे कन्दरे वा भूतप्रेदादियुक्ते ग्रहगणविषये साङ्किनी डाङ्किनीनां देशे विस्फोटकानां ज्वरमनशिरः पीडने नाशकस्त्वम् इति श्री हनुमत्पञ्चरत्नस्तोत्रं श्री हनुमतार्पणमस्तु। ओं हन हनुमते नमः।